ଶାଶୁଘରେ ରନ୍ଧା ବହୁତ ତୁମେ ପାଇଟି କରିଦେବା ମୋରି ଜୀବନ ଶାଶୁଘରେ ରନ୍ଧା ବହୁତ ପାଇଟି କରିଦେବା ମୋରି ଜୀବନ ଶାଶୁଘରେ ରନ୍ଧା ବହୁତ प्रथमे का कथा कहला शाशु कथा कहलो आज्ञा को डोकरा पड़ाइबो डोकरा पड़ाइबो ए शाशु तर सहरियानी पिला खाई कच्चा कहानी शाशु तर सहरियानी पिला खाई শ্বশুর তোর গধড়া গড় তাকে কেতে করিব আমি তোর গধড়া গড় তাকে কেতে শ্বশুর গলা আর কে আসিলা মা দেড়শুর দেড়শুর দাবলা পেটা শাশু গলা শ্বশুর গলা দেড়শুর গলা আর কি আসিলা যে আগে কথা দিয়ে কইলো আগে ভাঙা দিল যদি কইলো কইলো কি ভাঙা মারি এ বড়তর গজ মূর্খ কারণ কি সইব
যে লক্ষ্মী আর মধ্যে লক্ষ্মী নাই তাদের বাপার মার কথা না কইলে লক্ষ্মী ঝ ଆମେ ଶାଶୁଘରକୁ ଗଲେ ନିୟମ ଯଦି କିଛି ଜାଣିନ ନେ ଶିଖେଇ ଦିଅ କିଛି ଜାଣିଲେ ଜଣା ପଡୁଛି ଆଉ ବାପା କି ମା କି ଅଛନ୍ତି ଝିଅ ଶାଶୁଘର ଗଲା ବେଳେ ଶିଖେଇବେ କିଏ ମୁଁ ଜାଣିଛି ସତ କଥା ଏ ପିଲାକୁ କହିଲି ଆମର ଆଖଡ଼ା କରୁଛନ୍ତି ଆସ କେବେ ଆସିଲେ ଯିବା ଆସିଲେ ଯିବା ଟ୍ୟୁସନ କରିବ ହଁ ଆସିଥିଲେ ନାଇଁ ଧରା କେବେ ଆସୁଛନ୍ତି रे बापा अगला गले मने पडुनी ताले शिखले मने रही हेले ए भाई शास्त्र गले नियम नती हम जे की गंगाधर मेहर प्रणबदरे देखछोटी नारी शिक्षा लखले प्रणय बोले गंगाधर मेहर सब प्रमाण दिछन हां ठीक नारी माना तारा स्वामी परा स्वामी गुरु स्वामी तुम्हारा नारी सीखे कहूछु अरे हां हेले अर्जुन नाचि बाउची ता माय कोंडा अरे मुख में सेटा कुकुड़ा भाबी रे कुकुड़ा नाचे माय कोंडा दउची रे कोन ओना दउची बोले सुन क्यों हो तुई अरे हमरा आके को माय को अंडा दबो कि रे बोले को माय को कोन वाली चाकरी करची ओ चाकरी करची कि रे को जाइथिला तासी कहला बापा बापा आज दीदी अंडा देले सते कि रे सत कथा का ए माय आसो नारी माने तर स्वामी की ईश्वर स्वामी को चरण स्वर्ग स्वामी सेवा करिवु ससुर को सेवा करिवु शाशु को सेवा करिवु ताले तो योग्यता कि होई बोलो बुझिलो आपण करिवे एम स्वामी को भजन परते बुलिबो करिवो सयाना परे स्वामी सब सोचा सेवा करो मत सब को सारे माई पाटे सीता मचिले मोबाइल पाटे बाले तोहरी भई ता आउली बचलो मोर देलो ताले Bye.
কড়ানো বউল বাউল কইলি কড়া হই তার জড়া সহিত পারিলে দিয়র পুধরি কড়া এইটা তারা সহি ন করলে দিল গুলি পড়ব ନାଇଁ ନାଇଁ ଘରଟା ଯଦି ମଦ ପିଇକି ନଗେଇ ନଗେଇ ଦେଇନେ ମାରୁଥିବ ତାଠୁ ଭଲ ଦିଅରକୁ ଧରିବ କେରଳ ବମ୍ବେ ଝିଅ ଭଲ ନାରୀ ଶିକ୍ଷା କହୁଛୁ সময় না পাইলে ଦିଅରକୁ ଧରିକି ଦିଅ देखो स्वामी सेवा करी नारी पतमिति कदापि करे नहीं स्वामी सेवा करी नारी पदमिति कदापि करिबु नाही बिना वेतनरे परित्याग करी खरदबु घौड़ाई ए माई तोर भाई आसिले मध्य तो कबाट कर कथा बोलु पाटली करे सासु ससुर समस्त कथा कहबो यदि कबाट कर कथा हबो ठिया ठिया घर भांगी जीवलो ना অক্ষের ভাঙি দিব भांगी जीवलो कि एमा सासु को चरण सेव तो बोली सहर शाशुंग चरण सेवत बोलिकी ग्रहर देवता मणि शाशुर स्वामीर पूजा सर्व संपद रखनी ধনী शाशुंग सेवा करू जदि योग्यता रही ना करू तो नारंगाई रे केबे ना चलिबो अधिकार आखिबो कौन रे ইয়ার শেষ করু या सर कोन कहू रे या सर कोन कहू ନା ଇଏ ଚାଲେ ମୋ ଭାଇ ଗାଁକୁ କେରଳ ଯାଇଛି ଇଏ କୁଆଡେ କୁଆଡେ ହେଇ ଜାଗାରେ ଆଉ କେତେ ମାସ ହେଲାଣି ପେଟ ଫୁଲିକି ରହୁଛି আরে कबिला তাকু শুনে তাকু ଗୋଟେ ବେମାର ହେଇଯାଇଛି ଧନୁସାଗର ବେମାର ପେଟ ଫୁଲି କରି ଧନୁସାଗର ବେମାର ହେଇଯାଇଛି एमा गुरुजन के बे पथ को आसीले मन के आसो एक बेटे में काम करी परिबो नै करी परिबो हेलो अजय बोली दासवानी छतो मा सोने